त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोरदार। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वहाँ गली में निकल जाही, मुड़ाल के देखत रह। कमाए धमाए रे भैया, खाज के जुआन घुमात रथे कहे। अउ उसने चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे पड़ोसी। अरे कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े।" उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आए कहे। अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाइते खाइत संखरी लउ लगा दी। अबे करी बिचारा हेर तो कथे, "जान उकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा नी जाना, हेर न वो।" कइसे करबे, संगत साथी में बइठे लागथे। अउ हेरी दिही तउ सूत जथे, खाए नी देस, कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हस?" आधा रात के लइका रोही जी, सूत गे ते। ओला खाए चल नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दे। एक दिन अउ देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करी। अउ पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसाद। नारी बर, उमे हेर अउ खा। पति जूठा परसादी, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे। तेकर जूठा परसादी कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति। हे नी? अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो खाना च नहीं। अब ते कोरोना मरत हस, त ओला थोरे मारबे। हे नी? ओ तो छीना पाप हे, कहाँ को। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? रंग रंग के बीमारी, अउ मइनसे के बर आहे ओ बीमारी। आदमी अब्बड़ बहक गे रिहिस ना, अब जब ले कोरोना हे तब ले अतका कथा होत हे, हमन तो सकत नइ हन बोले बर। त गा, अभी 16 जून, 20 जून तक कंटिन्यू। इहाँ के मन अउ नवरात्रि बर कथे, अउ 3 साल बाद बोलबे नवरात्रि बर, ओ तो बुक होगे। शिवरात्रि बर नवरात्रि कथे, ओ तो पहिली ले होगे हे भैया। कहाँ हूँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, यहू समय पहिली हो यार इस, लेकिन आजे समय बनिस हे ना, हाँ, तब वो बन गए, नहीं तो फिर गए। 24 के बुकिंग चलत हे, कहाँ कभी 23 सत गए। 24 के बुक चलत हे, 24 सन, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा अतका बढ़ गए हे, अब आदमी ला, अब कुछ न कुछ कथा के प्रभाव मिले हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मरे के डर कोनो ल नहीं, कते ल नहीं। झिल्ली म थारी म खवइया, झिल्ली म खाबे, कोंटा कोंटा बाँचे तेल फेंके, तेल कुकुर देखत रहेगा। दौड़े कुकुर, मैं कहाँ, हे भगवान, ये मन मरही त मरही, ये का खात हो, एक ठन कुकुर नहीं मरिस। हाँ? हमन अइसे छीना पाप रहिसे। हव, एमे परीक्षा होगे अच्छा अच्छा के। हव, हमर घर वाली अब्बड़ प्रेम करथे भैया, हमला कहाय, अउ तोला कोरोना होगे त ओ घर वाली छिए नहीं। देन वो पानी कथे, दे देव रे, धुरिया ल मढ़ा दे, वो मरही त मरही बाबा, हमन कार मार। कइसे? ते त अब्बड़ प्रेम करथे कहत रहे, लेने गिलास पानी नहीं दे हे आदमी। पत्नी ल कोरोना होगे, पति मोर अब्बड़ प्रेम करथे मोला, वो पति नहीं छी, ते मारबे त मारबे, वो लोग लइका ल कोन देखे? कइसे? हाँ? बाप ला बेटा नहीं देखत हे, बेटा ला बाप नहीं देखत हे, अइसे समय आगे। मतलब भगवान समझा दिस, देखो, एमे दुनिया में जतका हे ते सब स्वार्थ प्रेम हे, केवल निस्वार्थ प्रेम भगवान दे सकथे, कम से कम ओला समझो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कई झन अइसे अइसे रहिन हे जे कथा सुन सुन के बाँच गे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कोनो नहीं रहे। हमर रायपुर बंजारी में गेन कथा में, हाँ, रामा बंजारी, बंजारी माता के मेला में, वहाँ 10,000 पब्लिक से कम नहीं रहा। अब मेला हे, त वहाँ बीच में खड़े होके बोल दिस एक झन कन्या महाराज, मोला कोरोना हो गे रिहिस हे, मोर घर के मन हॉस्पिटल में छोड़ दिन, न मोला कोनो देखे ल जाए, हाँ, न कोनो मोर से बात नहीं करे, वहाँ जाए नहीं हॉस्पिटल में, ये मरे सरे कहे। अगल बगल के मन मर गे, मैं बाँच गेंव कि त कइसे बाँचे? कथे यूट्यूब में कथा ल सुनो किहिस। कथा ल सुनो, भले मरहू त मरहू देखे जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोबाइल लगा के रहा, यूट्यूब में कथा ल सुनत रहा, अगल बगल के मन मर गे, लेकिन वो बीच वाली ह बाँच गे। अउ खड़े होके बोल दिस, भाई, मोला शरम नहीं महाराज, मोला कोरोना होय रहिस हे, लेकिन वो कथा सुन के मोर भगवान ह प्राण ल बचा दिस, ई तो प्रभाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म का प्रभाव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मइनसे के बरा, अउ मइनसे के हमन मानवता ल खो डारत हन ना हमन। एकर सेती वो बीमारी आहे, दूसरा जीव बर नहीं होय जी कोरोना। कुकुर ह तो एक झन ल कोरोना होय, हमन छियन नहीं, वो सब झन ल कोरोना होय, सबके जूठा ल खा दी। अउ नींद भर डामर रोड में सूत देथे वो। हमन ला दूसरा ल कोरोना होही, हमन नींद नहीं परे। घर में एको झन ल कोरोना होगे त, ते गद्दा लगा हे, कूलर लगा हे, ते नींद नहीं परे, महूं मर जाहूं का रे कहे। कइसे? अउ कुकुर ह सबके जूठा ल खा के नींद भर डामर रोड में सूत देथे। ट्रक चलत तेमे आ चपक, तोर हिम्मत हे ते। हे नहीं, तोरे हाथ में मरना रही, तोरे हाथ में मरबो। अउ मरे के नहीं हे तब एक ठन ट्रक ल कथस रे, 17 ठन ट्रक ल नान में मरबे नहीं करूं। भर सूत जथे। पूर्ण विश्वास तो भगवान ऊपर वो जीव मन करत जी। हमन सब ल जानत हन, ते मन खइता हो जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जब तक विश्वास नहीं होय कोई चीज में ना, तो वो सफल नहीं होय। अभी कथा जरूर हमन करवात हन, आयोजन करइया कर देथे, अउ सुनइया मन ल विश्वासे नहीं हे, तो वो सफलता होही? नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बिन विश्वास के कोई चीज प्राप्त नहीं होय दाई ददा। तो कथा में आए हो तो विश्वास रखो, कथा चलत हे, ओमे अमल करो, जीवन में उतारे के प्रयास करो, तब वो जीवन सफल हे, वो कथा सफल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गुरु जी कहा, देखो बेटा, जगह जगह कथा बोले जात हो, है नी? हजार आदमी कथा सुनत हे, अउ एक झन आदमी घलोक तोर बोल ल समझ गे, अउ अपन आचरण ल सुधार डारिस नी, तहन समझ गे ते जीवन भर बोले ते सार्थक हो गे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो प्रवक्ता उही भाव से कथा बोलो, है नी? हाँ, आजकल बोलइया के कमी नहीं है, लेकिन वो अपन ऊपर वो भावे नहीं रखे, तो ओकर बोलना सार्थक हो सकथे? नहीं हो सके। केवल बोलना भर हे। हाँ, एक झन उसने बाम्हन रिहिस कथे गा, वो कथा बोलत रहे, अउ कथा बोले तब मांस मछली नहीं खाना चाहिए, अउ ओकरे गांव कथा हो गे। अउ बम्हनी घलो का रहे कथा सुने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? हाँ, मांस मछली नहीं खाना चाहिए, इसमें अपशगुन होता है, पाप होता है, ऐसे कि, है नी? अउ बम्हनी रांधे रहा यहाँ बड़ बड़। अब कथा ल उतर के गिस तहन देवो भात कथे, अउ भाजी संदिस गा। तो वो रांधे रहे ते कहाँ? तिही त कहे दई, मांस मछली नहीं खाना चाहिए कहे, हम कढ़ाई सुद्धा फेंक देन। अरे वो दूसरा बर दुख ही, मोर बर नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने अइसने कथाकार घलो हे, भोरहा मत रहिबे ते। कइसे? कथा बोलत हस त जीवन में उतार। ए रामचरित मानस काबर नहीं मानस कस? रामचरित मानस बोलइया अब्बड़ पाबे, गांव-गांव मंडली पाबे, है नी, हर जगह, हाँ, रामायण के कथा होथे। एकर नाम का नाम हे? रामचरित मानस। काबर नहीं मानस? गलत काम करे बर छोड़स नहीं। कइसे? बहू बेटी ल मानस नहीं, अपन ले बड़े ल जानस नहीं। कइसे? हाँ, आचरण ल समझेच नहीं हे ते। त रामचरित मानस बोले ल कहीं हो जाही? नहीं हो। ते एके ठन चौपाई ल बोल, पूरा रामायण ल रट डार, अउ ओमे विवेक नहीं हे, तोर में सद्बुद्धि है नहीं। हाँ, आचरण नहीं सुधरिस नहीं, तब एक ग्रंथ ल पढ़त हस ते बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कबीर जी कहि दे, पोथी पढ़ पढ़ जग मुआ, अउ पंडित भया न कोय, ढाई अक्षर प्रेम के, पढ़े सो पंडित होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रामेच ल जाने के जरूरत हे ददा, अउ इहाँ चौपाई कतका हे नहीं, तेला जानबे ते में कोई महत्व नहीं। केवल राम ल जान डारे, आचरण ल समझ जा, एकर चरित्र ल जीवन में उतार ले, तहाँ रामचरित मानस ल जान डारे, ये अपने अपन देथे। हाँ? तो चौपाई जीवन में नहीं सुने हते तोर मुंह में आ जाए। अब बोल डारबे, गद्दी प्रभाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? नहीं तो एक प्रैक्टिकल करके देखो, हनुमान चालीसा कोन कोन ल याद हे? हनुमान चालीसा बने उठाव ना, काबर घबरात हो? अच्छा चीज बा। हनुमान चालीसा कोनो ल याद हे नहीं? हवे ना? हवे, अउ नहीं हे ते मन काली शुरू करहू। जय हनुमान ज्ञान गुण सागर, नहाबे अउ शुरू करबे, वो अपने अपन एक एक पंक्ति याद जही, वो सिद्धि ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? वो अपने अपन दे देथे भगवान। हाँ, तोला शुरू करत देरी हे यार, एक दिन भुलाबे, दू दिन भुलाबे, तीसरा दिन थोड़ा थोड़ा आत आत, फिर रोज नहा नहा शुरू कर, है नी? वो अपने अपन सिद्धि हो, अपने अपन देथे, तइसने रामायण हरे दाई ददा। एला खोल के से जरूरत नहीं हे, खोल के पढ़े बर। तेला एकर ऊपर लगन लगा के देख, कते कते कल चौपाई तोला दिही नी, हमर जीवन में अनुभव करे हुए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सिद्धि हे, अब ओकर बदौलत ते बनबे तब तोला सिद्धि बनही भाई। अब वो बाम्हन असन, हाँ, दूसरा बर हे वो, मोर बर थोरे कबे तक नहीं दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एकर बर तोला ढालना पड़ही, अपन आचरण ल बनाना पड़ही, एकर ऊपर संलग्न रहना पड़ही। हाँ, केवल बोल दे अउ छोड़ दे वाला बात नहीं, बोलत हस तेला जीवन में उतारना जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पावन परम पुनीत। प्रसंग में उतरना हे तुम्हारा, अब दिन भर के समय हे, अउ ध्यान लगा कथा सुन, अंत ल देखी नहीं होगा, बाबा नहीं समझे, समझे मैं बता देती। एमे मन ल लगाबे तब समझ आही। हाथ ऊपर जोरदार, हाथ अइसे, अउ जेनी टांगे तेल भक ले देव। तुहीच ल गरमात हे, हमन मरत रहन। हाँ, समझ गे, मोला कहाथे कहिके, वो अब्बड़ जुआन हो, उसनेच करे। आए थन दई, बइठे थन कहिके। हाँ, समझ गे, उझार डारिस हो। ए दारी अउ करबे तो अंगरी बताऊँ। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? हाथ ऊपर जोरदार ताली बजा। पावन परम पुनीता भजो रे मना। श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मन श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। राम नाम नवनीता, भजो रे मना श्री राम गीता। राम नाम नवनीता, भजो रे मन श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मन श्री राम गीता। भजो रे मना श्री राम गीता। भजो रे मन श्री राम गीता। भजो रे मना श्री राम गीता। भजो रे मन श्री राम गीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। जम्मो देवता मन भगवान नारायण के दरबार चले लग गे। शेष के सइया म नारायण सुते हे, लक्ष्मी जी चरण दबात हे, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ संत महात्मा मन कथे महाराज, है नी? तोर अवतार होय हे, त ये मधु अउ कैटभ के शरीर से बने हे, है नी? त वो धरती में कइसे तोर अवतार होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करंव? कथे कोई धरती के निर्माण कर। अउ कहाँ निर्माण करहूँ जी? तेकर ले एक काम करो, बैकुंठ के आधा टुकड़ा लेके जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बैकुंठ के आधा टुकड़ा ला भगवान नारायण ह दे दिस अयोध्या बनाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा टुकड़ा ला। तेकर नाव का नाव रही महाराज? कथे, अउ का नाव धरबो, बैकुंठ के आधा टुकड़ा हे, आधा को दिया इसलिए अयोध्या होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बैकुंठ के आधा टुकड़ा हे, नानमुन बात नहीं। वो धरती में एक कनी खड़े होबे नी, ते अब्बड़ पुण्य हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बैकुंठ के आधा टुकड़ा दे दिस, एकर से